अस्सलाम वालेकुम दोस्तों, अॼु तव्हांखे ॿुधाईंदासीं तकरार ड्रामे जी अपडेट। छा तकरार ड्रामो ईंदो अॼु या न, ऐं इहा पूरी तफ़सील तव्हां सां शेयर कंदासीं। हिन वीडियो खे दोस्तों आख़िर ताईं ॾिसी पंहिंजी अपडेट तव्हां ॿुधो, ऐं थी सघे त नंढिड़ो अर्ज़ु आहे उदासी टीवी यूट्यूब चैनल खे बि ज़रूरु सब्सक्राइब करे छॾियो। दोस्तों तव्हांखे ॿुधाईंदा हलूं, तकरार ड्रामो हे हफ़्तो मुश्किल अचे, आयो त सूमर ते स्टार्ट थींदो वञी, न त ईद खां बाद में उन जा इम्कान आहिनि। बहरहाल अॼु ड्रामो मुश्किल अचे ऐं हलियो त सूमर खां वरी हलंदो, अॻे न हलंदो। ऐं हीअ तकरार ड्रामो छाजे करे ईअं थियो आहे, छा वजह आहे, कहिड़ी वजह आहे, इहा कल्ह बि तव्हां सां ॻाल्हि शेयर कई हुई। दोस्तों रिकॉर्डिंग जो मसइलो हूंदो आहे, ईद मथां अची वई आहे, रोज़ा अची विया आहिनि, अदाकार रोज़नि में मसरूफ़ आहिनि, ईद आहे इन में मसरूफ़ आहिनि, इन जे करे रिकॉर्डिंग में थोरो मसइलो पैदा थिए थो। इन जे करे क़िस्तूं पूरी रिकॉर्ड न आहिनि थियल, ऐं कुझु एडिटिंग जा बि मसइला आहिनि। इन जे करे हीउ ड्रामो थोरो पोइना थी वियो आहे। बहरहाल वरी हाणे स्टार्ट थींदो त पोइ बंदि न थींदो, पोइ आख़िर ताईं हलंदो रहंदो। ऐं इहा ई वजह आहे तकरार ड्रामे खे बंदि करण जी। जेको असां रिव्यूज़ करे रहिया आहियूं ड्रामनि जे बारे में, जेको रिएक्शन ॾेई रहिया आहियूं दोस्तों, तव्हां जे करे असां ड्रामनि जो अपडेट रिव्यू ऐं रिएक्शन कंदा आहियूं ऐं तव्हां ताईं बर वक़्तु पुॼाईंदा आहियूं। इन जे करे तव्हांखे इहो ॿुधायूं था त चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब करे छॾींदा कयो, जीअं चैनल वीडियो असां अपडेट ॾियूं त बर वक़्तु आसानी तव्हां ताईं पुॼी वञे।